नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। अभी हो गया शाम, अउ हमन ब्लॉगिंग के शुरुआत अभी करत हन। देखो शाम के टाइम। का चीज है? ओ प्रियांशु ला का चीज देथे ना ओकर चाची, त कुणाल ह मोरे कहाथे। तो चलो संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। मैं जात हूँ मंदिर, दीदी गे हे पूजा करे ला, तो वहीं जात हूँ, आप मन ला भी दिखलाहूँ मैं ह। ठीक है, आज दीदी के दूसरा सोमवारी, पशुपति उपास के। मोर पड़ोसी लइका। मोर पड़ोसी लइका। अरे मत खोलो। तो चलो बने रहो ब्लॉग में, दिखलात हूँ। देख रहे शादी होने वाला है, तेकर बर ना बग्गी आ गे हेवा। आई मजा आई एकर बारात ना रे। ये देखो, एकर मालिक के का नाम है रे? संदीप सोनवानी। ये दे, आई मा अंकु के बारात जाही। हाँ देखो, हमर घर से मंदिर तक के रास्ता एकदम नजदीक में हेवय। और मैं भी जात हूँ। ये हमारे मोहल्ले की रौनक लोग। ये देखो, मंदिर पहुँच गेन। जय माता दी। चप्पल ला उतारे रहे। दे। ए दे, बाबू ह साफ सफाई में लगे हेवय ना गा? स्वच्छ भारत अभियान में जुड़ गए आज। जय माँ दुर्गा। लइकन प्रसाद पर हे। जय भगवान। दीदी पूजा करे ल स्टार्ट कर डरिस, मोला थोड़ा सा लेट हो गिस। जय भोलेनाथ। फूल पान चढ़ात हे दीदी हर। ए, तुमन कहाँ कहाँ जात हा? देखा ददे, लइका मन कैसे करथे, चला। माता रानी भी हे यहीच पास। देखो। ए लइका मन ना प्रसाद खाए बर ओमा चढ़थे, हलवा, खीर, जो भी, ओला खाए बर हवय ए लइका मन। ए दे नोनी खातेच हवय। अब आरती करही दीदी हर, ओदे पूजा होगिस। हाँ, ए दे हवा। अब आरती के तैयारी करत हे भोलेनाथ। अउ बहुत झन मन पूजा कर चुके हे, एदे दिया जलत हे। आरती करत हे। पूजा होत हे। दीदी थोकुन दो जगह हाथ ला रख ना, दिया जगह। हाँ, ये कति देख। रुक बे, हाँ। हाँ, हो गया। भोग लगाथे अब, भोग लगाथे। शायद मोर आवाज ह अच्छे से नहीं सुनात होही, लेकिन ओ जगह धीरे धीरे बोलत हूँ मैं। तीन भाग म करे हे ओला, दो ठो ला चढ़ाए हे। कितना सुंदर ए जगह के, मस्त मंदिर ला साफ सफाई कर डरे हे, तो मस्त दिखत हे भाई। ये साइड भी पौधा वौधा लगे पूरा। लइका मन टंकी में कूद गे हे ओदे। करत हे धूप में। तो संगवारी हो, आज हम पूजा करिस दीदी, ओला दिखाए हन। अब पूजा कंप्लीट होय नहीं हे, अब प्रसाद खवैया लइका मन ला दिखाई दे। अच्छा बात है प्रसाद खाना। चलो तो फिर जय भोलेनाथ। दीदी के पूजा हो गिस, अब जाबो घर। ए या, एक ठोक ला देवा ना, वो जगह मंगा, मैं कहाँ लेगहूँ? एक ठोक ला बाबू दे दे भाई। दे घर जावत हन अब हमन। दे, जूता पहिन के आ हे, ओ पैर के, ओ पैर के, ओ पैर के, ओ पैर के। नहीं खुले रहिसे। एखर नाम हे श्री साई बग्गी धीरेन्द्र विश्वकर्मा। ये देखो, जेला बुक करना होही, ओमन ए नंबर म संपर्क कर लिहा। बग्गी क्या दिखत हे भाई, मस्त दिखत हे संगवारी हो, देखो। तो चलो, बने रहो ब्लॉग में। घर पहुँच गे हन। अब एदे इहू जगह थोड़ा से दिया उया जलाही, ओखर बाद फिर घर जाही। तैं ह चप्पल पहन के कहाँ घुसरे परत हस प्रियांशु? जूता पहन के जी चल एती। हाँ बेटा, पूजा करी, पूजा करी बड़े मामी। प्रसाद, वो प्रसाद ह नहीं मिला है। तोला मैं ओतके बेर कहे, जा बेटा बड़े मम्मी साथ मंदिर के, कितने गे हस, ओतके बेर पा रहिते। हैं? नहीं मिला बेटा प्रसाद। संगवारी हो, प्रसाद बर मंदिर म गईच नहीं हे, अब अभी प्रसाद बर लालच लगावत हे। होगिस कंप्लीट, अब जाही घर म। ले ना, उसे धरे धरे, तिल देख ना, मुँह ला ढाक ना। अदे होगिस पूजा पाठ कंप्लीट, अब जात हे घर म। अब हमन भी जात हन, अब काम करबो, पानी भरबो। पानी चालू नहीं होए, हो गे, हो गे, वो दे चालू। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहा। अदे मन मजाक उड़ाथे। संगवारी हो, आज ना देख रे बर्थडे, अउ एक ठा इतकी बड़े चॉकलेट, चॉकलेट का शक्कर के एक ठी दाना ल नहीं खवा सकिस हे भाई दे। अउ उल्टा हमरे दिल ले खा लिस हे, तो देखा दे प्रियांशु दिल ले चॉकलेट खा लिस हे। इहा अतका बड़े होके अब बिस्किट हुआ सब। हाँ, का देखी? अतका कंजूस तो मत बने कर रे। देखा आपने लापरवाही का नतीजा है। अरे, ऐसे नहीं बोले जा। बने हुई संगवारी हो, हेयरफोन कान में घुसे रहिस हे। का कहे? हैप्पी बर्थडे के बोले। हैप्पी बर्थडे भाई, दाई, हाथ ला छुपा। का हम दिन रात नया मोबाइल ले इसका ले? नो है, वो पुराना है। और देखो कुणाल ला गर्मी लगत हे, नहावत हे। ये तो फेसबुक में बनाई। अइसना नहीं बना। बनाई से बतात हो ते। मतलब हमन इसने मजाक में बोलत हन एला। कैसे करना? नाम सुनो, वो स्टिकर नहीं लगाना चाहिए। ये तो का। पूरा स्टिकर के दीदी भी कंघी कंघी करा लिस। स्टिकर वाला वो मेहंदी लगाथे नहीं। संगवारी हो, पानी तो देखो, बाल्टी लगाए कर है, नल चालू हो गए। हाँ? बग्गी में वीडियो नहीं बनाते हो? संगवारी हो, हमारे मोहल्ला में बग्गी है के? तो हमेशा आवत रहिथे रे। कहाँ निकलते थे? ऐसे नहीं है। कहाँ, इसने आके घोड़ा देखे? तोरे बरात जाही का ओई मारे? तोरे बरात जाही? एकर बरात जाही लगत हे। वो देख, आज देख, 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 देख। मैं अभी पानी भरत हूँ, संगवारी हो, देखो शाम हो गए। ओला मैं दिखला चुके हूँ, समझ गए, ओकर नाव गाँव पूरा। बुकिंग में जाथे का? हाँ। बुकिंग में जाथे, बुकिंग में जाथे, हमरे मोहल्ला के चलाथे। ये प्रियांशु हमर वीडियो मत बना कहिके, कैसे उंडाथे रे। अब ये देख खीर खावत हे भाई। A few moments later. नहीं खाओ, खा ली की के। दे दे एक चम्मच मोला, एक चम्मच। हाँ, ले मैं नहीं खाओ। कहाँ जाओ? बता ना, कहाँ जाओ? किचन में। किचन में? का करे जाओ किचन में? भात जल जाई। भात जल जाई। जा किचन में तो भात जल जाई। कैसे? ले खा, फिर मैं खा दूँ ये दे। जल्दी खा ले। खा दे खा। तो संगवारी हो, आज के वीडियो इहें तक। अच्छा लगिस तो लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट कर दिया। टाटा, बाय बाय, शुभ रात्रि, गुड नाइट। अरे, good night, bye bye. Bye bye.